राम नाम की लूट है, लूट सके तो लूट। मगही में एगो कहावत होई बड़ी प्रसिद्ध। अब बिहार के तमाम जो सरकारी विभाग हको, सरकारी मंत्रालय हको, ओकर भी कमोबेश यह हाल हो। आई हम नहीं कह रही हैं, ई आरोप विपक्ष लगातार लगा रहे हैं बिहार में कि बिहार में जो है एकदम लूट मचल है, सब विभाग में एकदम घउए घप। आज हम बात करबो एकरे पर। अब बात करबो खास करके खाद्य उपभोक्ता मंत्रालय के, जकर मंत्री हखुन लेसी सिंह, नीतीश कुमार के काफी करीबी और जदयू के एकदम कद्दावर मंत्री लेसी सिंह। खाद्य उपभोक्ता मंत्रालय के पिछले दिन सदन में खूब चर्चा होलै। विपक्ष के एगो नेता हखिन, खूब चर्चा केलखिन। गौवा में बट रहे हैं 4 किलो अनाज, पीडीएस दुकानदार सब दे रहलखिन हैं, डीलर साहब 4 किलो अनाज। अब गौवा में खूब चर्चा है आ ई बतिया सही भी है कहीं न कहीं। तहूँ जानो हो, हमहूँ जानो ये और ओहो जानो हखिन। जब जदयू के कई एक नेता से सवाल के लिए एकरा लगी तो कहलखिन, सबूत लेके आइए, सबूत दीजिए, कार्रवाई होगा। अब सबूतबा है नहीं है तो सबूतबा दिए कहाँ से? और कितना वीडियो है सोशल मीडिया पे एकरा लेके, जकरा में उपभोक्ता सब आरोप लगा रहे है, बेचारा 4 किलो देलकै, 4 किलो देलकै। लेकिन के सुनल तैयार है? कोई नहीं। लेकिन सबूतबा हमरा ही नहीं है भले, लेकिन कुछ फैक्ट है, कुछ तथ्य है और कुछ डेटा है जे आज हम तोहनी के बीच में पेश करबो। और उ डेटा के आधार पे तोहनी तय करियो कि लूट है आ कि नहीं। डेटा ये है कि खाद्य उपभोक्ता मंत्रालय में ईपीडीएस जो सिस्टम है, जकरा से कंप्यूटराइज हो गए हैं पूरा डीलर साहब के व्यवस्था, एकदम कंप्यूटर पर, एकदम कोई चोरी नहीं हो सकता है रे भाई। एकदम कंप्यूटराइज है, एकदम अंगूठा लगाइए, अनाज लीजिए, अंगूठा लगाइए, अनाज लीजिए। अच्छा, तो अंगूठवा तो कंप्यूटरवा पर लग रहा है, सही बात है। अनाजवा तरजुआ से तौला रहा जी। बताओ, अब एकरा में की कहल जा सके? देखो, अब ईपीडीएस के जे व्यवस्था है बिहार में, ओकर जिम्मेवारी हैदराबाद के एगो कंपनी के दे देवल गेलै, जकर नाम है 4G identity solution private limited. ई जे कंपनी है, ई बिहार में हर जिला में अपन लड़का बहाल केलके हैं प्राइवेट से आ ओकर बाद काम कर रहा है। ईपीडीएस के व्यवस्था पूरा बिहार में यह कंपनी चला रहा है। पटना में मुख्यालय है, एकदम जदयू कार्यालय के ठीक पीछे। और हर जिला में, हर गोदाम में, जे पीडीएस के गोदाम है, गोडाउन है प्रखंड में, ओकरा में हर गोडाउन में इनकर लड़का है। अब जिला में मान के चलो कि छोटा जिला है तो पांचे लड़का है। कई एक पोस्ट होबा है, IT manager होबा है, सीआरओ होबा है। सीआरओ एगो सीआरएम को चीज तो बोला है, धान अधिप्राप्ति वाला, ओकरो में लड़का रहा है। मतलब मिला जुला के तीन, चार, पाँच छोटा जिला में। आ जैसे बड़ा जिला होबो है, जे काम जकरा में ज्यादा रहो, ओकरा में केकरो में छः भी है, केकरो में सात भी है, केकरो में आठ भी है, केकरो में नौ भी है, केकरो में 10 भी है। माने एक्चुअल डाटा तो उपलब्ध है नहीं भाई, कंपनिया के मालिक हम तो ही नहीं, लेकिन बोलल जा है कि बड़ा जिला जहाँ है, वही रोहतास वोहतास जे जिला है, ओकरा में ज्यादा वर्कर है। अब देखो, 534 गोदाम है, ठीक है। 38 जिला के तो कहानी बता दिलियो, गुना कर लो कई लड़का होते। 534 गोदाम है पीडीएस के पूरे बिहार में, जहां से खाद्यान्न वितरण होबे है, यानी डीलर साहब ही जे कोटवा में जे जाए, समझ गेलो ने? 534। तो जे छोटा है, ओकरा में एके गो डाटा एंट्री ऑपरेटर है। आ कोई कोई बड़ा भी गोडाउन है, ओकरा में दूगो के जरूरत भी पड़ा है तो ओकरा में दूगो है। कुल मिला के 4G identity company जो है, ओकरा में 800 से 1000 वर्कर बिहार में है। 800 से 1000 आदमी के ऊ रोजगार दलके है। अलग अलग पोस्ट है ओकर जिला में है, IT manager होबा है, सीआरओ के पोस्ट होबा है। गोदाम पर चल जाओ तो डाटा एंट्री ऑपरेटर होबा है, जकरा से कंप्यूटराइज पूरा व्यवस्था के मॉनिटरिंग के भी एकदम पूरा सिस्टम है। एगो डीएम के भी पोस्ट होबा है, डिस्ट्रिक्ट मैनेजर के, उ सरकारी है। उ एकरा मतलब 4G company के उ पोस्ट नहीं है, उ सरकारी पोस्ट है। अब देखिए, 4G company को बिहार सरकार से जो पैसा मिलता है, माने बिहार सरकार जो पैसवा दे रहे हैं 4G company के लड़कवा के देवे ले, उ कितना दे है जे देख लो। IT manager लगी बिहार सरकार दे रहे हैं 35,000 रुपया। याद कर लिया, IT manager लगी 35,000 दे रहे हैं, लेकिन IT manager के मिल कितना रहे हैं? 15,000। कितना बचलो? 20। सीआरओ लगी बिहार सरकार दे रहे हैं 27,000 रुपया, ठीक ने? और सीआरओ के कितना मिलो है? 8,000 रुपया। समझ रहे हो बात? बतले कितना? 15,000। डाटा एंट्री ऑपरेटर ले बिहार सरकार कितना पेड कर रहे हैं? 18,000 रुपया, ठीक? और डाटा एंट्री ऑपरेटर के मिल रहे हैं कितना? 5,153 रुपया मात्र। बचले कितना? लगभग 13,000। अरे 100, 150, 200 कम ले बचले ना उतना जी। तो ये 20,000, 15,000 और 13,000, ई पैसवा कहाँ जा रहा है? अंदाज लगाओ। ढेर अधिकारी हखिन, मंत्री हखिन, माने हम कुछ नहीं बोल रहे हैं, लेकिन हखिन ना ओकराम जी, ठीक है। अब आओ, बीच में ये मामला चल गए हल कोर्ट, ठीक ने? बीच में ये मामला गए कोर्ट तो बढ़ल, सबके दरमाहा बढ़ल, तो होले IT manager के 24 से 25,000, सीआरओ खोले 14 से 15,000 और डाटा एंट्री ऑपरेटर के होले 10,000। अब देखो, एक व्यवस्था था हम यहां बता दिलियो, ठीक ने? अब आओ 4 किलो वाला मामला पर। 4 किलो काहे नहीं मिलते, ई बताओ। काहे मिलते वो हम बता रहा है, लेकिन तो पहले सोचो कि 4 किलो काहे मिलो है, ठीक ने? अब वो 1,800 से 1,000 जे लड़का बहाल है, जिनका ले इसलिए बतैलिए हम अभी तोरा, समझ लो ना? वो लड़का सबके पेमेंट जानो हो, पुरानका पेमेंट भी अभी तक सितंबर 2025 के मिलले हैं। होली चल रहे हैं, मार्च 2026, आ होली में पैसा मिलले हैं कौची के? दशहरा के। सितंबर 2025 के पेमेंट मिलले हैं दरमाहा। अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, 5 महीना से बेचारा के दरमाहा नहीं मिल रहे हैं। 5 महीना में छठ गुजर गए जी, सरस्वती पूजा गुजर गए जी, होली आ रहे हैं जी। की लोगो हो, वो बेचारा 800 से 1,000 जे आदमी है, ओरा बीवी नहीं है, बाल बच्चा नहीं है, माय बाप नहीं है, भाई बहन नहीं है, पर परिवार नहीं है कि नहीं? ओकरा ही होली दशहरा नहीं मनते, बाल बुतरो कर नहीं पढ़ते, पढ़ते कि नहीं पढ़ते? तोर पढ़ रहे, हमर पढ़ रहे, ओकर नहीं पढ़ते तो कैसे पढ़ते? कंपनियां पैसा दे रहे है ये नहीं। एक तो बेचारा के 5,100, 8,000 और 15,000 दरमाहा मिल रहे हैं। कोई बेचारा रहे वाला है मने बेगूसराय के, ड्यूटी कर रहे मुंगेर में, कोई रहे वाला है नवादा के, ड्यूटी कर रहे हैं खगड़िया में, कोई रहे वाला है नालंदा के, ड्यूटी कर रहे हैं जमुई में। अब बताओ, उतना दूर परिवार छोड़ के रह रहे हैं सब हैं, परिवार के साथ लेके भी रह रहे हैं सब। अब मान लो हो कि दरमाहवा देबो है नहीं, तो बेचारा अपन परिवार के पेट कौची से पालते? बताओ, जवाब देबो जी, किस पालते पेट वो अपन? अब तो सरकार सोच कुछ रहले है नहीं, तो पेटवा मने मानते वो बेचारा मान जैते कर्मचारी सब जो है काम करे वाला कि चलो भाई, सरकार ही पैसा नहीं है, कंपनी ही पैसा नहीं है, अभी नहीं मिल रहा है, लेकिन ओकर पेटा मानते? यह व्यवस्था है। यह ले आम पब्लिक के 4 किलो जो है न, मिल रहा है, ठीक है? सबूत तो है नहीं कुछ हमरा ही, लेकिन जब फैक्ट हले वो तोरा हम बता रहे हैं। अब वो 1 किलो जो कट रहे हैं और आज बेचारा अपन पेट पाल रहे हैं, गलती की हैं? कुछ एने साझा है, कुछ धान अधिप्राप्ति में है। मान लो धान जो खरीदा रहे किसान से। कुछ ओनहु। अब तऽ विभाग ध्यान देते है नहीं, मंत्री जी ध्यान देथिन है नहीं, अधिकारी जी ध्यान देथिन है नहीं ई सब चीजबा पर। हैं, औसन उसन कंपनी बैठा देलखिन है जे एकदम डायरेक्ट माल ल जाके मिर्जा खेले होली, सिस्टम ही है। तब बताहो कि लूट जे है वो बंद होते? व्यवस्था तो ही दिलवा जी, व्यवस्था तो ही दिलो है और सिस्टम भी तो ही बनेलो है। हैं, आ कुछ देबो है ये नहीं तो की करते? पहले हले कि एसएफसी बड़ी लूटो है, माने पूरा घवे घर कुल जे एसएफसी में घुसो है वो अमीर बन जाए, राजा। मैं तो ओकरा रोके ले ईपीडीएस के व्यवस्था होले। अब ईपीडीएस के व्यवस्था होले, ओकर बादो मान लो एकदम गर्दा मचल है। देख लो स्थिति की है। तो सरकारे जे है ने वो सुनल तैयार नहीं, ये सब चीजबा के देखल नहीं तैयार है, मानिल तैयार नहीं। बोलबे ना तो केस कर देंगे। अरे भाई, हमरा पर काल केस करबो? हम तो बता रहिए है, तोर यह सिस्टम है। अगर तोरा दिक्कत है तो तुम बोलो कि सितंबर के बाद दरमाहा दिल ओकरा बेचारा के हैं, दिखावे बिहार सरकार पेपर कि हम इतना पैसा नहीं, माने 15,000 8,551 रुपया दिए हैं। कंपनी दिखावे अपना पेपर। ऐसे होते रजा माल रजा के मिर्जा खेल होली हैं, जनता के माल पर होली नहीं खेलबो, ऐसे नहीं करबो, समझलो ने? तो देखो, ये वीडियो कैसन लगलो तोरा, कमेंट करके एकदम बतावे के है। अब ऐसने खबर रोज अब तोरा मगहिया में हम पेश करबे, एकदम झनाटेदार, एकदम मसालेदार जे रहते, डेली के डेली एगो। आज एगो विभाग से शुरू के लिए हैं, अब डेली जो है एक विभाग के तोरा पास हम ई मसाला मगही में लेके अबै। मिलो यो अगला वीडियो में, बनल रहियो। लेकिन फॉलो उलो नहीं केलहुँ हँ तो सब समझ लो, फॉलो कर लो जल्दी, जा एकदम जाओ, जल्दी फॉलो करके रखो। जय हिंद।